कारवार न्यूजात तुमका स्वागत करता। जगलपेठ शिंगरगाव मार्गाचेर एक बिबटो मृत स्थितीत पत्तो लागलो। जोयडा तालुक्याच्या जगलपेठ हांगा रस्त्या बाजून मरण पाविल्लो बिबटो मेळ्ळो। वाहन अपघातात बिबटो मरण पाविल्लो उरतलो असो अंदाज केला। शिंगरगाव रस्त्या बाजूच्या रानात माकडान आवाज करतीत आशिल्ले आयकून वन विभागाचे अधिकारी जाग्यार वचून पळयले तेन्ना बिबटो मृत अवस्थेत आशिल्लो पत्तो लागलो। नंतर पशुवैद्याक आपोवन शव चिकित्सा केले। बिबटो मरण पाविल्लो खबर कळतरेच सार्वजनिक खूप प्रमाणात जमून मृत बिबट्याक पळयले। गोकर्ण कुडले समुद्रात बुडतीत आशिल्ले 2 पर्यटकांक लायफ गार्डान रक्षण केले। बेंगळुरात IT कंपनीत व्हड हुद्द्याचेर काम करचे 25 वर्स वयाचे यश आणि 26 वर्स वयाचे शेजन हेमी गोकर्ण हांगा पर्यटनाक येयले। देवस्थानाक भेट दिले गोकर्ण कुडले बिचाचेर पोवूंक गेले तेन्ना समुद्राच्या पाळात शिरकोवन बुडतीत आशिल्ले। हे पळयले तांचे लायफ गार्डान ताबडतोब समुद्रात वचून तेमगेले रक्षण केले। कारवार शहराच्या बिल्ट सर्कला लागीं सुरंग मार्गाफुडें माजी आमदार सतीश सेलेमी बुधवार रात्रीन धरण बसले। माजी आमदार सतीश सेलेमी कारवारच्यान अंकोला वचूंक आपल्या कारयेचेर फ्लायओव्हरच्यान संचार करत आसतना सर्व्हिस रस्त्याच्यान येती आशिल्ली एक बायक सुरंग मार्गाकात फिरली। ह्या वेळाचेर सैल संचार करची कार आनी बायका मदीं अपघात घडचो केंसाच्या अंतरान चुकलो। सैल संचार करच्या कारच्या चालकान बायक सवाराक चुकोवंक कार रस्त्याच्या बाजून चलयली। लंडन ब्रिजा लागीं सुरंग मार्ग आणि ओल्ड कारवार अंकोला रस्तो तशेंच फ्लायओव्हर रस्तो एक कडेन मेळटात। तेजेन हांगा वाहन सवाराक सगळीत गोंधळ जाता आणि हांगा अपघात घडूंक IRBचे अवैज्ञानीक कामगारी कारण जावन आसा। हेजे संबंद क्रोध व्यक्त केल्ले सतीश सेलेमी थंय धरणा बसले आणि जिल्हाधिकारी IRB अधिकारीक जाग्यार येवंक हट केले। सुरंग मार्गाचो सामर्थ्य स्टेबिलिटी पडताळण कमी जाल्ल्यान व्हड वाहन संचार करूंक अवकाश दिवूं जायना। दुचाकी आणि ऑटो रिक्षा मात्र संचार करूंक दिवूं जाय। हांगा वन वे ना आशिल्ल्यान वाहन अपघात जावची शक्यता जास्ती आसा अशें सैल हेमी वाद केलो। नंतर जाग्यार येयले जिल्हाधिकारी प्रभुलिंग कवलीकट्टी हेमी 3 दिसां भितर सुरंग मार्गाची स्टेबिलिटी रिपोर्ट हाडूंक लायता असो भरवसो दिलो। 3 दिवसात सुरंग मार्गा लागीं वाहन संचार सुव्यवस्था कमी जाल्यार रस्ता रोको करतले अशें सैल हेमी ताकीद दिले। ಬರಲಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿದ್ಮೇಲೆ ಅದು ಒಂದು ಅಪಘಾತದ ಜೋನೆ ಅಂತ ಆಗ್ತದೆ। ಆದರೂ ಸಹ ಜನರು ಹೋಗುವಾಗ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಇದನ್ನು ನಿರ್ಲಕ್ಷ್ಯತನ ವಹಿಸಿ ಇವತ್ತು ಸುಮ್ಮನಿದ್ದಾರೆ। ಆದಷ್ಟು ಬೇಗ 3 ದಿವಸದ ಒಳಗೆ ಇದರ ಏನು ಸ್ಟೆಬಿಲಿಟಿ ರಿಪೋರ್ಟ್ ಸರಿಯಾಗಿದೆಯೋ ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟು ಚೆಕ್ ಮಾಡಿ ಈ ರಸ್ತೆಯನ್ನು ಸಂಚಾರಿಗೆ ಕ್ಲಿಯರ್ ಮಾಡಿಕೊಡ್ತಾರೆ ಅಂತ ಇವತ್ತು ಹೇಳಿದ್ದಾರೆ। ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ 3ನೇ 4ನೇ ದಿವಸ ಬಿಟ್ಟಂದರೆ ಹೊಸ ವರ್ಷಕ್ಕೆ ನಾವು ಈ ಒಂದು ಇದನ್ನು ಕ್ಲಿಯರ್ ಆಗದಿದ್ದರೆ ಮತ್ತೆ ನಾವು ಇದರ ಬಗ್ಗೆ ಯಾಕೆ ಕ್ಲಿಯರ್ ಆಗಿಲ್ಲ ಅಂತ ಇಲ್ಲಿ ರಸ್ತಾ ರೂಪು ಮಾಡಿ ಇಲ್ಲೇ ಕೂತ್ಕೊಂಡು ನಾವು ಇದರ ಬಗ್ಗೆ ಆ ವೆಹಿಕಲನ್ನು ಬಿಡಲಿಕ್ಕೆ ಖಂಡಿತ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ಮಾಡ್ತೇನೆ। ಮತ್ತು ಇಲ್ಲದಿದ್ದರೆ ಇಲ್ಲಿ ನಾವು ಈ ಒಂದು ಟನಲ್ಗೆ ನಾವು ಕ್ಲೋಸ್ ಮಾಡುವಂಥ ಒಂದು ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬರ್ತದೆ ಅಂತ ಇವತ್ತು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇನೆ।
ಹಿಂಗೆ ಬಂತು. ನಾವು ಬ್ರೇಕ್ ಹಾಕ್ಕೊಂಡು ಆ ಸೈಡ್ ಹೋಗಿದ್ರೆ తర్వాత ಟುಡೇ ಮೈ ಬರ್ಡೇಗೆ ನನ್ನೊಂದು ಗಿಫ್ಟ್ ಆಗ್ತದೆ ಹೊರಟಾಗ್ತದೆ. ನಾನೇನು ಹೇಳಿದೆ ಅವರಿಗೆ, ನೀವು ಒಂದು ಕಲ್ಲು ಹಾಕಿಟ್ಟಿದ್ರು ಮತ್ತೆ ಯು ಆರ್ ಲಿವಿಂಗ್ ಆಟೋ ಆಲ್ಸೋ, ಯು ಆರ್ ಲಿವಿಂಗ್ ಇದು ಟೂ ವೀಲರ್ ಬಟ್ ಎಟ್ಲೀಸ್ಟ್ ಗಾಡಿ ಸ್ವಲ್ಪ ನಮ್ಮ 4 ವೀಲರ್ ಹೋದರೆ ಅಷ್ಟು ಲಿಕ್ವಿಡೇಟ್ ಆಗ್ತೀವಲ್ಲ ಇದು ಟ್ರಾಫಿಕ್ ಅಂತ ಹೇಳಿ. ಅದನ್ನು ಹೇಳಿದರೆ ಇವ್ರೇನು ಹೇಳ್ತಾರೆ, ನಮ್ಮದು ನೋಟಿಫಿಕೇಷನ್ ಇಲ್ಲ. ನೋಟಿಫಿಕೇಷನ್ ಇಲ್ಲ ಅಂದರೆ ಐದು ಎದ್ರಿ ಹಂಗಾದ್ರೆ ನೋಟಿಫಿಕೇಷನ್ ಇಲ್ಲಿ ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ಉಂಟು, 2 ವೀಲರಿಗೂ ಇಲ್ಲ ಅಲ್ಲ. ಮತ್ತು ಆಮೇಲೆ ಸಾಹೇಬರು ಒಂದು ಅವರು ಅನುಭವದಲ್ಲಿ ಹೇಳಿದರು, ಅಲ್ಲಿ ಗುಡ್ಡ ಕೂಸ್ಕೊಂಡು ಸರ್ ಅಂತ. ಗುಡ್ಡ ಕೂಸಿದ್ರೆ ಈಗ ಮೋಟರ್ ಸೈಕಲ್ನ ಸತ್ರ ಆಗ್ತದಂಗೆ ಆಯಿತು, ರಿಕ್ಷಾದ ಸತ್ರ ಆದಂಗೆ ಆಯಿತು. ಸರ್ ನಾನು ಇವತ್ತು ನಾವು ಯಾವುದಾದ್ರು ಒಂದು ಸ್ಕೂಟರ್ ಸ್ಟಾಪ್ ಮಾಡಿದರೆ ಪೀಪಲ್ ವಿಲ್ ನಾಟ್ ಅಂಡರ್ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಫಾರ್ ದಿಯರ್ ರೈಟ್. ಸರ್ ಬಂದು ಇದನ್ನು ಸ್ಟಾಪ್ ಅಟ್ಯಾಕಿಂಗ್ ಸರ್. ಇದು ಏನು ಗೊತ್ತುಂಟಾ, ಇದು ಏನು ನೆಗ್ಲಿಜೆನ್ಸಿ ಆಫ್ ದ IRB ವರ್ಕರ್ ಎಲಾಂಗ್ ವಿತ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್. ಐ ಆಮ್ ಸಿಂಗ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ನಾವೇನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಅವರೇ ಲೈನ್ ಹಾಕ್ಕೊಂಡು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ದರ್ ಇಸ್ ನೋ ಸ್ಪೇಸ್ ಫಾರ್ ಸ್ಪೀಡಾಗಿ ಬಂದರೆ ಇದು ಡೈರೆಕ್ಟ್ ದಟ್ ಸ್ಕೂಟ್ ಮೋಟರ್ ಸೈಕಲ್ ಬಂದಲ್ಲಿ ಇರ್ತದೆ. ಮತ್ತೊಂದು ಏನಾಗಿದೆ ಸರ್, ಸೆಕೆಂಡ್ ಅನ್ಕೊಂಡು ಆ ಕರಿಗುಡ್ಡ ಹತ್ರ ಈಗ 40 ಮೀಟರ್ ರೋಡನ್ನು ಇವರು ಎಲ್ಲರೂ ಕ್ಲಿಯರ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ತಹಶೀಲ್ದಾರರು, AC ಅವರು ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಹೋದಲ್ಲೆಲ್ಲ ಕಂಪೌಂಡನ್ನು ಕ್ಲಿಯರ್ ಮಾಡಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ವೆರಿ ಗುಡ್, ಬಿಕಾಸ್ ಯು ಹ್ಯಾವ್ ಪೇಡ್ ಆ್ಯಂಡ್ ಯು ಹ್ಯಾವ್ ಟೇಕನ್ ದ ಮನಿ ಆ್ಯಂಡ್ ದೆನ್ ಯು ಹ್ಯಾವ್ ಟು ಕ್ಲಿಯರ್ ಇಟ್. ಬಟ್ ನೇಮಿಯವರು ಅದನ್ನು ಎಲ್ಲಿ ಕಟ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಮುಖದ ಮೇಲೆ ಎಲ್ಲಿ ಕಂಪೌಂಡ್ ಕಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಜಸ್ಟ್ ನಾಳೆ ಯಾರಿಗಾದರೂ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಇವ್ರಿಗೆ ಕಳಿಸ್ಕೊಡಿ ಸರ್, ಮತ್ತು ದೆನ್ ಯು ಗಿವ್ ದಮ್ ಇನ್ಸ್ಟ್ರಕ್ಷನ್ ಸರ್, ಬೆಟರ್ ಟು ರಿಮೂವ್ ಇಟ್. ಇಲ್ಲಿ ಅದು ಒಂದು ದೊಡ್ಡ ಆಕ್ಸಿಡೆಂಟ್ ಝೋನ್ ಆಗ್ತದೆ ಸರ್. ಹಾಂ ಸರ್, ಪ್ಲೀಸ್ ಸರ್. ಬಟ್ ಸಾರಿ ಸರ್, ನಾಳೆ ನೀವು ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಹೇಳ್ತೀನಿ ಸರ್. ಯಾ ಪ್ಲೀಸ್. ಮತ್ತು ವಿದಿನ್ 2-3 ಡೇಸ್ 3 ದಿವಸ ಸರ್, 3 ದಿವಸ ಮತ್ತೆ ನಾವು ಬಂದು ನೀವು ಕುತ್ಕೊಂಡ್ರೆ ಮತ್ತೆ कारवार नगरसभे अधिकारीन वजनाचो फातर आणि फुलाफळा होईल बदल क्रोध व्यक्त केले. फुटपाथ व्यापारस्थान नगरसभे फुडें स्ट्रायक केलो आणि अधिकारी घेराव घायले. कारवार नगरसभेचे अधिकारी आणि कर्मचारी परत येऊन व्यापाराचे वस्तू आणि इतर सामग्री होऊन त्रास करतात. नगरसभेन दाखवून दिल्ल्या जाग्याचेर व्यापार जायना, कारण इतर व्यापाराक रस्त्या बाजून बसूक अवकाश दितात. मुख्य म्हणल्यार जनता बाजार समोरच्या रस्त्या बाजून बसचे व्यापाराकच नगरसभा अधिकारी टार्गेट करतात. आमकां त्रास दिवच्या विचारानच नगरसभा अधिकारी परत व्यापाराचे वस्तू व्हरतात म्हूण फुटपाथ व्यापारस्थान आरोप केलो. आणि नगरसभा अधिकारी RP नायक हेमकां घेराव घालून प्रश्न केलो. नगरसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन पिकळे हेमी गावात ना, तेमी येयले नंतर फुटपाथ व्यापारस्था बरा सब करया म्हूण RP नायक हेमी सांगतरेत फुटपाथ व्यापारी गप रावले आणि आमगेल्या मागणी पूर्ण करा म्हूण आता तेमी ताकीद दिले. ಇವ್ರಿಗಿಂತ ಜಾಸ್ತಿ ಮಾಹಿತಿ ನನಗಿದೆ ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ. ಇವ್ರು ಏನು ಮಾಡ್ಕೊಡ್ತಾ ಇಲ್ಲ. ಇವ್ರಿಗೆ ಹೇಳಿದ್ರೆ ಇವ್ರು ಏನಂತಾರೆ, ಸಾಹೇಬ್ರು ನನಗೆ ಜೋರು ಮಾಡ್ತಾರೆ, ನಾ ಮಾಡ್ಕೊಡುದಿಲ್ಲ ಅಂತಾರೆ. ಇವ್ರಿಗೆ ಏನೆಲ್ಲ ಹೇಳ್ತೀವಿ, ಸುಳ್ಳು ಮಾತಾಡಬೇಡ, ಮರ್ಯಾದೆ ಕೊಟ್ಟು ಬಹಳ ಆಯ್ತು. ಹೀಗೆ ಫ್ರೂಟ್ ವ್ಯಾಪಾರದಾಯ್ತು, ಬಟ್ಟೆ ವ್ಯಾಪಾರದಾಯ್ತು, ಸ್ಟೇಷನರಿ ವ್ಯಾಪಾರದಾಯ್ತು, ಏನು ಆಯ್ತು. ಹೀಗೆ ಒಂದು ಫುಟ್ಪಾತ್ ಇಲ್ಲದು ಯಾವ ದೇಶ ಇದೆ ನನಗೆ ಹೇಳ್ಕೊಡಿ. ಇಡೀ ದುನಿಯಾ ತಿರುಗಾಡಿರಿ ನೀವು. ಅಂಕೋಲ ಕಾರವಾರ ಜಿಲ್ಲೆಗೆ ಬರುತ್ತಲ್ಲ ಸರ್, ಅದು ಅಂಕೋಲಾದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಫುಟ್ಪಾತ್ ಮೇಲೆ ವ್ಯಾಪಾರ ಮಾಡ್ತಾರೆ. ಎಲ್ಲಿ ಸಿಟಿ ಇದು, ಮುಂಬೈ ಸಿಟಿ.
ಪಬ್ಲಿಸಿಟಿ ಇದ್ದು ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಹಿಂಗಲ್ಲಪ್ಪ ಹಿಂಗ್ ಮಾಡುವ ಒಂದು ಹಾದಿ ತೆಗೆದು ಕೊಡ್ತೀವಿ ಟ್ರಾಫಿಕ್ ಎಲ್ಲ ಏನಾದ್ರು ಹಾಳು ಮಾಡೋದು ಬೇಡ ನಾವು ಒಂದು ಲೈನಲ್ಲಿ ಕೊಡುವ ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ಕರ್ಕೊಂಡು ಒಂದು ಇದರಿಂದ ಅಧಿಕಾರ ಅಂದ್ರೆ ರುಬಾಬ್ ಮಾಡಿದ್ರಿಂದ ಯಾರ ಅಪ್ಪನ ಸಾಲ ತಿಂತಾ ಇದೀವಿ ನಾವು ಯಾರ ಅಪ್ಪನ ಸಾಲ ತಿಂತಾ ಇದೀವಿ ಹತ್ರ ಬಂದ್ಕೊಂಡು ನಿಂತ್ಕೊಂಡ್ರೆ ನಾಯಿ ತರ ಮಾಡ್ತಾರೆ ಇವರು ಮಂದಿಗೆ ನಾಯಿ ತರ ಏನ್ ಸಾಕ್ತಾರೆ ಇವರು ಯಾರು ಹೊಟ್ಟೆ ಪಾಡಿಗೆ ಎಲ್ಲೂ ಹೋಗಿ ದುಡ್ಡು ತಿನ್ಬಹುದು ನಿಮ್ಮ ಊರು ಯಾವ್ದು ನಿಮ್ಮ ಊರಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಡ್ಯೂಟಿ ಮಾಡ್ರಿ ನಿಮ್ ಡ್ಯೂಟಿ ಮಾಡ್ರಿ ड्यूटी कर हमने क्या बोलते हैं हमारा वोटिंग पावर है कारवार के अंदर पैदा होके बड़े हमने जन्म गुरु हमारा है कारवार में जन्म लिया तुम हमें अपने अपने गाँव में ड्यूटी करने बोलो नरसिंह मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक धार्मिक पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान. आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा होम हवन लग्न मुंज गृहप्रवेश असे सगळे शुभकार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात. 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता. तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया नरसिंह मार्केट कॅनरा बँका सकल रायकर मॅनर कैकिणी रोड कारवार. खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसाबरोबर चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाचे पेशंट खूप वाढू लागलात त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचरक्यूर घेऊन येते असा जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूल. अधिक माहितीसाठी 8888029880 या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप मेन रोड सदाशिवगड कारवार. कार बस आणि बाईकमध्ये झालेल्या अपघातात बाईक सवार जाग्यार मरण पावलो आणि 2 भुरगीं गंभीर जखमी जाल्ली घटना कारवार तालुक्याच्या मल्लापूर लागीं राज्य महामार्गाचेर घडली. या अपघातात बाईक सवार सकलबाळ निवासी 18 वर्स वयाचो सत्यम गोविंद नाईक मरण पावलो. सत्यम आपल्या संबंधिकाल्या भुरग्याक शाळेक पावोवंक बायकाचेर वयतालो तेन्ना बायका फाटल्यान कार आपटली. कार आपटयल्या फोर्सात सत्यम फुडच्यान येवच्या बसचा टायरा पोंदात पडलो आणि जाग्यार मरण पावलो आणि बायकार आशिल्लीं 2 भुरगीं गंभीर जखमी जालात. तेमकां जिल्हा सरकारी आस्पत्रेत दाखल केला. राज्य महामार्गाच्या बाजून खूब इतली झाड वाडलात. वलताचेर फुडच्यान येवचे वाहन दिसनात. पीडब्ल्यूडीन रस्त्या बाजूची झाडां मान्य जाल्ल्यान ह्या मार्गाचेर जास्त अपघात घडूंक कारण जाता असो आरोप आयकूं येता. आयचा इतलोच न्यूज मुखाल न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.